अरे, अरे मोटर भाई। का होगे रे? तेरे को ज्यादा समझ आता है क्या रे? का ज्यादा समझ आही टुरा? कैसे आगू म लुच लुच फेंकत है? हाँ, मैं आगू म लुच लुच फेंकत हँव, त नहीं रद्दा ला बनात हँव, तभे तो ऊपर म चढ़हूँ। अतका कन रद्दा तोर आँखी नहीं दिखे टूरी। त बना के नहीं रखता, तोर आँखी वाखी बतात हस। नहीं, मैं हई कर फेंक के तोला दिख गे, अउ गौटनी नहीं का लुस लुस फेंकस भाई, तोर आँखी मुंदा गे भाई। रहा, मैं प्रूफ के साथ हाँ, जा, जा, प्रूफ के साथ। लेन लेन देखत हँव। वो कते बड़े गौटनी नहीं, ओकर ये! ए, का ए? तेरे को हिंदी भाषा समझ में नहीं आता? का तोला हिंदी भाषा समझ में नहीं आएगा तो का ए, बरोबर बता ना। इंग्लिश में समझा। यहाँ अगर तगर झन करत रह रे, इंग्लिश अउ हिंदी ला बतात हस। ओ मारवाड़ी गो बेटो। दुनिया भर के झन गोठियात रह। ए, आवाज नीचे। ए! ए! का करबे? ये का कर लेबे? कस रे बता नहीं तो, हमर गोदी फेंकत हा, तो तोर आँखी नहीं दिखत हे, अब बहस करत हा। ए! काय? मर्द को दर्द नहीं होता मेम साहब। मर्द को दर्द नहीं होय? ले तो। मोर कंधा ल मारेस। हाँ। एक बार मोर पीठ ला मार के बता। सिरतोन में मार दे। त काला बारी मार रे? मोर गाल ला मार के बता। आई? येला धसा दंव का जी? कोला धसाबे रे? कोला धसाबे? कोला धसाबे? अरे रुक तो। अब तोला नहीं केहे हँव माता राम। त कोला केहे हस? ये माटी ल धसा दंव का केहे हँव। हाँ, त मोला धसा दहूँ कहत का कहत रही? तहूँ धसा देबो। ओ, तू आगी लगे, तो खतम लगे, तो भारी बड़े सम्मान कर दिस का जी। मोर मुंह में आगी लगे केहे हस का? हाँ, केहे। मोर मुंह में आगी लगबे नहीं करी। हमन तो गैस में बारथन। मोर खटिया रेंगे केहे हस का? के? वाह, मोर खटिया रेंगबे नहीं करे। काबर मैं खटिया में सुतबे नहीं करों, मैं दीवान में सुतथों। कहाँ मोर खटिया रेंगी? अउ मोर डंडा मारे केहे? केहे? मोर डंडा ओत खड़े, देख। आयु हरे रे तोर ददा। तोर आँखी मुंदा गे हे। हम जानत हरे तोर ददा हरे के? त कइसे नहीं जानत हस? कतेक मार कहत हस। अइसन छत्तीसगढ़िया। अरे चुचरी। गोठू। या। अरे कमला, अरे, अरे, ये कमला नहीं, अरे मोटर भाई। काई? ये आवाज मेरे को जाने पहचाने सा लगता है। आई जान ना रे, कोन हरे तेला? कोन ए रे? आई कमला हतारी। कमला? त? मोर आइटम। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई और नहीं, अरे और नहीं। कोई और नहीं, अरे और नहीं। या कमला, हाय do do do. Hi do do do. अउ सुना। सुनत हस गोठुल? हैं? सब कोई अपन जोड़ी जोड़ी मार गे हे। मार गे हे। त मैं कहात रेहेंव, मोला रख लेतेस का? एक बार अउ बोल तो, का केहेस? मोला रख ले ना रे। ए टूरी। काय टूरा? मोर तो जांगर नी चले रे। ले ना का होई रे, मैं खनहूँ अउ ते फेंकबे। या, ये होइस ना बात। साले एक ठन माइक ला धरे हों, तेमा मोर गरू लागत हो, आधा धमेला रे, एहल में धसा डारहूँ गा। त मैं कइसे करों गोठुल? एक काम करबे। हाँ। मैं धराहूँ तेल धरबे टूरी। आई का? वाह, अरे, एक ठन बाल्टी धर, अउ एक ठन मग्गा धर, हाँ। अउ एक ठन गिलास। हाँ। सब झन ला पानी पिला। हाँ। ले निकल। ले हाँ। ओके। हाँ। अरे गोठुल। या काय बे? या। या सीताराम बाबा। Sorry, sorry. आदमी घलो नहीं चिन्ह सकस रे। अरे, मैं वहाँ मोहन ला रे कहात रहेंव बाबा। कइसे बइठे रहिबो अइसने रे, हाजिरी वाजिरी लाव गा, चलो। हाजिरी वाजिरी? हाजिरी नहीं लुहू रे। हाँ, बइठे रहन बे 8 बजत ले। ले बे कोठू सरपंच, कतका बेर आही तई हम मध्यान्ह बेटी, अब्बड़ पियास लागत हे। जाबो हम। रुक ना, दू शब्द बोलथंव, फिर से बोल। हम मध्यान्ह भोजन बनाए जाबो आंगनबाड़ी, देरी होथे, सरपंच कतका बेर आही ते। वाह, ते डबल रोजी कमाबे टूरी। कमाबे। नहीं पियंव बहन। नहीं पिए बहन। ये गोठू। या, कोन ए वो? आ जल्दी हाजिरी लेवा ना गा, सरपंच ला बला के। ओए धान लुए जाबो, हार्वेस्टर चल दिही। धान लुए बर? तो? पहिली एती धान ल लुआन देख। आई सुनत हस गोठू? या, का मला? जतका बेर के आए हंव, ततका बेर ले देखत हंव। हैं। कलल कलल चिल्लावत हस। हैं, हैं, हैं। टोंटा सुखा गे होही, पीबे। काला रे? काला? पानी ला कथंव गोठू। मैं कहाथंव फेंटा वेंटा ला हे का मोर बर कहाथंव ले। पीबे। मारे बे साले ले। एक काम करबे टूरी। हाँ टूरा। मोला ए जग नी बने। ए जग नी बने? मोला घर में देबे। हाँ, हाँ। घर में देबे। हाँ, ले बनी, हाँ। हाँ। ले रे, कइसे करथस रे? या। ओ सरपंच करी रहन चल दिस। फेर मोर हाजिरी ल भरवाबे, मैं भैंसा धोए जात हंव। वाह, रुक बे। ए सरपंच, ए सरपंच, निकल बाहर। तेरे घर के सामने में शेर आया है। वो भी नानमुन शेर नहीं, टाइगर, टाइगर श्रॉफ। हेलो। काय रे गोठुल, काबर गारी देथस मोला रे? या, मैं तोला गारी दे? अभी त कहाथस रे। भगवान कसम तो सीताराम नहीं भजे। नहीं भजे हे? सारा पंच तो कहाथस रे। वाह, ते जानते छस मोर जुबान बचपन के लटकथे तेन ला। हाँ। ए देख, ए सारा पंच। ले! अउ झन बोल कहाथंव तउ डोहरावत हस। ते जग काय करत हस रे? वाह, गोदी टांग। गोदी आहस। इहाँ विकलांग मन के कोई काम नहीं, चल निकल इहाँ ले। अच्छा। आओ। विकलांग मन के? कोई काम नहीं बाबू। इहाँ सरी काम ला करा डरे हंव। विकलांग मन के काम नहीं करे ले मारबे। ए सरपंच, ए सहायिका, काकरो पूछी नहीं रहिस। गो। काय रे? मैं नहीं जाऊं। अरे गोठुल। काय? अरे मैं लकर लकर में एक ठन चीज ला भुला गे हंव रे। एमन कही। अरे। काय? ते काम करवा ला हस ना? हैं। ते मन कइसे बइठे ये मन ह? तोर आँखी फूट गे हे का गा? ये देख सुन, ए मोटर बाई नहीं, हाँ, मोटर बाई यहाँ हे। ए मोटर बाई टूरी ह चकरा के बइठे हे। अउ ये चुचरी टूरी जुआ देखत बइठे हे। अउ ये सीताराम बाबा थे घी आग बइठे हे। अउ ये मोहन टूरा पाल्टी मोर के बइठे हे। अउ ये कमला टूरी लमाक बइठे हे। हाँ, अब ए डइकी ल देख के पता चलही, ए केछे बइठी। या, या दादा, ए बाहिर डहन बइठे हे गा। अरे वइसने नहीं कहाथंव रे गोठोल। त कइसने कहाथस गा? ए मन गोदी आहे त कइसे बइठे कहाथंव। वाह, गोदी हो गे त कइसे खड़े रही? अतेक जल्दी रे? वाह, त कइसे गा? ले चल ठीक हे गोठुल। काय? मैं एक चीज ला भुला गेंव बेटा। का चीज? अरे लकर धकर में टेप ला लाए बर भुला गेंव रे। वाह, अरे जब मोला तेहा गा अतका बड़े सुपरवाइजर बना सकथस, त एक ठन टेप धरे काबिल में नहीं रहूं गा? ते रखेस रे? वाह, मैं तो रखे हों गा। अइसे कर गोठुल। हैं? एक आध झन ला बुला ले, जल्दी गोदी नापबो, ओकर बाद छुट्टी करबो, ठीक हे? ए सीताराम बाबा। काय रे? एती आ, देला धरबे। काला? ये देला बे। काय काला धरहूं, टेप ला रे? ये सन 155 के टेप। डबल रोजी देवाबे फेर। डबल रोजी कथस बे, तोला एको रोजी नहीं देवा। यो। अब आबे नहीं। एकर तो धमकी अच्छा भारी रथे गा। वाह। ये बात। कति में कइसे धरंव? टेप है जबरदस्त है यार। वाह। चल, चल। अबे। ये डोकरा नी पाही कहात रहे, पा गे रे। अरे गोठुल। काय? ये काकर गोदी रे, कैसन चक्कर हे हाथ? ये तो हमर गोदी हे भैया। तुहर गोदी हरे? हाँ। ये मोटर बाई गोदी हे गा। अच्छा। ये टूरी तो चक्कर रथे ना। हाँ। अरे उथली खने तेकर सेती चक्कर खने। चल तो नापे ले जल्दी कर। ये, बाबा, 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 बाबा। नीचे खन बे। गारी काबर देथस रे? हाँ। कतना कहेस गा? 12 बाई 12 नापना रे। 12 बाई 12। हाँ, ठीक हे बाबा। ए, थोकन जादा हो, धसवा देबो का माटी? अउ का जादा धसवाबे, उथली खने हे। हाँ, ले चल भाई के छोड़। बाबा। काय रे? ए बाबा, छोड़ ना। छोड़ ना। छोड़ ना गा। आ, छोड़ ना बे। चल धर एती ले। धर। फेर धरावत, फेर छोड़ावत हे साले। धर ना। एती नापबे तभे त बनही चौड़ाई ला। ये देख। चल ठीक हे, चल ठीक हे। अरे गोठुल। काय? अब ये काकर गोदी इसने गड्ढा खनही रे, यहाँ ये दे। तो हमर हरे सरपंच साहब। या। तोर गोदी हरे वो? हाँ। ये गौटनीन के गोदी हे ना, एकर तो गड्ढा च रथे ना। अरे। त? ए गोठुल। काय? अब ये गड्ढा बेटा, एला हटा छोड़। एला नहीं नापन गा? आओ, काला नापबे, चल अब हाजरी वाजरी चघाबो, चल बता। हाँ। अरे मोहन, अरे मोहन, आन देला खुश हे रे। टेप लाबे। ई सरपंच साहब, ले ना जल्दी हाजरी ले ना, धान लुए ल जाबो रे। धान लुए ल जाबे? हाँ। ले चल बता नोनी। देख के बे, चड्डा ल मत बोचका देबे, साले। मोर नाम मोहनी डहरिया हे। मोहनी डहरिया? हाँ। तोर घर वाला के? त मोर घर वाला के नाव कैसे लूं सरपंच? ले दे ना। देख, ओ दरी नहीं बता रेस ना, त पैसा हा तोर अइसने कट गे पूरा। सही बात ल कहात हव। अब ते नहीं बताबे, पैसा नहीं आहे त मैं नहीं जानों भाई। त ओकर नाम संत राम साहू हे। अरे बाप रे, गौटनीन हाय बड़ा बेशरम यार। अरे अपन डौका छन के नाम ला बता दीस जी। हैं? मैं रेहेंव साइड में, मोला कहि सकत रहिस, बता दे गोठुल कहिके। नहीं बताते होगा संतराम साहू कहिके, अपने लफ ले मार दे। अरे गोठुल, हैं? वहां तक तो ठीक हे रे। हैं, हैं। अपन ला मोहनी डहरिया कहाथे। हैं। अपन घर वाला के नाम ला संतराम साहू कथे। वाह, भारी बड़े लफड़ा हे गा। ता। ते नहीं समझे? मोर समझ से बाहिर हे। एकर मन के सेटिंग वाला शादी हे ना। ये सरपंच। काय बोल? अउ हमर गौंटिया के हाजरी ल भर देबे। अच्छा। ले न ठीक हे, ओकर हाजरी ल भरहूं मैं। गौंटिया नहीं आहे तभो ले दोबला के ल भरे ल कहात, ले, ले। ले सरपंच भैया, मोरो लिख दे गा। बता नोनी, का नाम हे तोर वो? मोर नाम मोटर बाई। बड़ा समस्या हे। अरे। काय कथे गा? ये टूरी का वह मोटर बाई कथे रे। Motor by? हाँ। माने नहीं समझे। हाँ, मोला समझ से बाहिर लागत हे। ये देख सुन। हाँ। ये टूरी नहीं, एकर दाई पेट में रहिस गा। हाँ, हाँ। वाह, भारी खोजे खोजेन। हाँ। वो एक ठन आखिरी में DI मिलिस इहाँ। हाँ, हाँ। हमर खैरबना गाँव गा। हाँ। हैं? त DI में जोर के लगत रहिस एकर दई ल। हाँ, हाँ। ये टूरी पेट में रहिस काला जाने। हाँ, हाँ। अर्जुंदा लेगत रहेन हॉस्पिटल। हाँ। अउ तीन ठन ब्रेकर आथे नी। हाँ। तीन ठन ब्रेकर। हाँ। अउ लसरा, लसरा, लसरा होइस गा। हाँ। ये टूरी ल गप ले मोटरे में होगे। अरे। तेकर सेती मोटर बाई नाम धरे। अरे। हाँ। एकरे सेती एकर नाम मोटर बाई रे। हाँ। ले सरपंच साहब, मोरो ल भर दे गा। बता नोनी, तोर का नाम हे वो? मोर नाम? हाँ। मोर नाम चुचरी। ये गोठुल। का ये? अरे कैसे कैसे गोदी आहे रे, मोला समझ से बाहिर लागथे गा। अउ टूरी काय कहाथे? कैसे? चुचरी कथे। चुचरी? हाँ। ते नहीं समझे। वाह, अरे वो काय हे ना गा? अरे बचपन में टूरी अब्बड़ चुचरा रहिस ना, ये दे। हाँ। ऐसे वाली क्या है? ओकर सेती एकर नाम चुचरी हे रे। चुचरी रखी। अरे, सब प्रॉब्लम वाला हे। ले बता नोनी, चल बता, जल्दी करबो। पाँव परत हँव गा सरपंच भैया। खुशी रह नोनी, खुशी रह। बता, का नाव हे तोर वो? मोरो हाजरी ल भर, ए, मोर नाव? हाँ? मोर नाव गोठू ला पूछ लेतेस कहत रहेंव। अरे तोर नाम ला काबर गोठू ला पूछों, ते स्वयं बता, बतात हों ना। देन चमले घाला। मोर नाव कमला। हाँ, कमला। बाप के नाम? गो। बाप के नाम हेमंत। सुन तो ले ले। काय रे? कइसने का नाम हे? ओकर नाम ह त बने गा, कमला कहाथे। मोर आइटम हे ना। अबे! ले सरपंच साहब, मोरो हाजिरी ल भर देते। वाह, एकर ला मैं बताहूँ गा। हैं? हैं? मोहन के ल मैं बताहूँ। अब वो बतात त नहीं बनत रे। वाह, त मैं बताहूँ त नहीं बने गा। ले ले, चल तिही बता रे भैया। एकर नाम हे, पूरा नाम तो बताना हे ना। हाँ। एकर नाम हे मोहनदास मानिकपुरी, दू टूरी, दू टूरा एकर हो गे, अच्छा पूरा। अरे गोठुल। काय? अरे एकर तो शादी नहीं करे रे। या, शादी नहीं होय ना? हाँ। भगा कर दे हे गा। अबे! अरे गोठुल। या काय बाबा? ले ले बेटा, मोरो पारी लगा न रे। जा ना, तोला धसाही। मतलब तोला भरही केहेंव बाबा। ये सरपंच। हाँ, ले बता। ये तो मोरो ला भर देते दादा। ले बता सियनहा, का नाम हे गा? मोर सीताराम। सीताराम। पिताजी के नाम? राजा राम। या। एमन भगवान परिवार के सीताराम, राजा राम। राजा राम। ए सीताराम। ओए। ठीक हे, तुमन काली अपन अपन गोदी माढ़ो। हाँ। अब मोला लेट होही, आय म, ठीक हे? उहीच गोदी माढ़ना। हाँ, उहीच गोदी माढ़ना। हाँ, ले, ठीक, ठीक, हाँ। या, सीताराम बाबा। काय रे? एती आ तो। काय? हेलो। ओ सरपंच कहीं रहन गिस गा? सरपंच ह तो वहाँ चल दिस रे। वाह। नवा पल्सर ले हे अभी दिवाली में। नवा पल्सर? वही में तो आय रहिस हे। देख रे भैया, चलाय नहीं आय, कोनो जगह उलन जही साले ला। वाह, चला डरथे रे। ता कहीं रहन गिस? वही जात, वही दे, वही दे, वही दे, वही दे। वाह, मोर गोदी ल भरे नहीं हे बाबा। ये सब छोड़ ना बे, कहाँ लगे हे? ए, बाबा। ओए। एक काम करबे का? काला? हमर सेप्टिक भर गे, काली साफ करे बर आबे का? कइसे लागी तोला? जा, बला ले जा। बलात हूँ। ए, सरपंच! अच्छा, 200 रुपया बर डर्रा भागत हस जी। अउ का तोर का खंगे हे रे? का 200 नहीं दे सकबे जी? या। अउ का खंगे हे तोर? कुछु नहीं, मोर गोदी ल कइसे नहीं भरे हस गा? ते का काम करस तेम तोर नाम भरहूँ रे? वाह, सब गोदी म नहीं फेंकवा। त फेंकवा त ठीक हे, त तोर नाम नहीं भरों ना मैं। काबर? विकलांग मन के कोई काम नहीं हे गा। अच्छा सुन ना। हाँ। ते ओ सीओ के नंबर रखे हे? रखे हों। अउ डीओ के? रखे हों। रोजगार सहायिका के? सबके नंबर हे रे। टीआई के? सबके नंबर हे कथों ना। ओमा के एक ठन नंबर ला दे। कइसे करबे? अरे एक फोन मारहूँ तो रचिक चचिक करके रख दूँ। ते का समझथस मोला? हाँ। हैं? नानमुन समझथस? अरे। जो सरपंची पद में हस ना, हाँ। वो 2 मिनट में उतरवा दूँ। अतका पावर रखथों मैं। अच्छा। हैं? भरना हे कि नहीं भरना हे, तेला बता। अले रे भैया, धमकी देथस, तोला का सीओ के नंबर दों रे, चल बता। धमकी नहीं दूँ त कइसे? चल लिख। चल बता। मोर नाम हे गोठुल प्रसाद साहू। गोठुल प्रसाद साहू, पिताजी के नाम? झोकुल प्रसाद साहू। झोकुल प्रसाद साहू। माता जी कुलचनिन। वाह। कुलचनिन बाई साहू। अच्छा। हैं? तुमन ह झोंकुल फेंकुल खुलचनिन वाला हो रे। हैं, वइसने से वाला। ए गोठुल। काहे? देख त काली काम में आबे, अउ मोला अच्छा दबा के काम करवाबे, ठीक हे? हाँ, ले ठीक हे। जय श्री राम। जय जय श्री राम। आओ संगवारी हो, इही जगह हमर कॉमिक समाप्त होथे। अब आप मन से विदा लेबो। बोले राजा रामचंद्र की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।